जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज मैं ह परसा पाना टोरे ला आए हूँ। ये परसा पाना के जरिए बताना चाहूँ कि एकर पतरी कैसे बनथे। आप दक्षिण भारत में देखे होहव, केला के पाना ला पतरी बना के वोमा खाथें खाना। अउ आप जैसे उड़ीसा में जाहव तो सरई पान के पतरी बना के, दोना बना के वोमा खाना खाथें। तो हमर छत्तीसगढ़ में पहले हमन जब छोटे-छोटे रहेन तो सरई पान के सूखा पन्ना के पतरी आत रहिस हवय, लेकिन अब जब कागज के जब पत्तल आए ला धर लिए हे तो ये पतरी नंदात जावत हे। तो एकर से हम ह आप ला पतरी अउ दोना बना के देखाबो अउ ओमा खाना खा के देखाबो भात। ओकर सेती मैं आज ये परसा पाना टोरत हूँ। देखव कतना सुंदर दिखत हे हमर परसा पाना ह, अउ बहुत बड़े-बड़े भी हे, है ना। तो चला संगवारी हो, आप ला परसा पाना के पतरी बना के देखाबो। त संगी हो, आप मन देखे हो, हमन परसा पाना तोड़ के लाए हमन, अउ ये परसा पाना से आप ला पतरी बना के देखाबो। समय के विकास अउ परिवर्तन के साथ म छत्तीसगढ़ के आदमी मन भी विकास अउ परिवर्तन आइस हवय, जेकर से मार्केट म कागज के अउ प्लास्टिक के पतरी दोना आए से ये सब नंदावत जावत हे। जैसे आप मीर अली मीर साहब के गाना सुने होहव, नंदा जाही का रे, नंदा जाही का, तो ये नंदाए के बरोबर ही हे। तो आप ला एला बना के आप ला देखावत हूँ मैं पतरी, पतरी कैसे बनाथे। हमन उड़ीसा के वहाँ सरई के पाना म भात खाथन। और आप केरल या दक्षिण भारत जावत हव, तो वहाँ आप ला अधिकतर मिल जाही कि केरा के पाना म भात साग ल खाथन। तो छत्तीसगढ़ म दोना पत्तल आए से पहिली जो प्लास्टिक के कागज के जो मार्केट म मिलथे, ओकर आए से पहिली शादी हे, बर बिहाव हे, मरनी हरनी अउ अन्य धार्मिक या सामाजिक जो भी कार्यक्रम होथे घर परिवार म, वोमा ये पतरी के उपयोग होथे अउ होवत रहिस हे। लेकिन समय के साथ ये सब चीज छूटत चले जात हे, एला आदमी मन भुलावत हे। तो मैं ये वीडियो मोर जो बनाए के उद्देश्य हे, वो ये हे कि परसा पाना के जो पतरी हे, वोला आप याद रखव। ये हम आप देख सकत हव, ये परसा पाना के पतरी हे, ये मा भात खाए जाथे। ये पीछे से, ये आगे, ये मा चावल दिए जाही, भात। पतरी हम बना के देखा डरेन, अब आप ला दोना बना के देखाबो, जेमा साग खाए जाथे, सब्जी। तो आप देख सकत हव, हमर ये पतरी बन के तैयार हो गए हे। और ये दोना, दोना देखव कतना अच्छा दिखत हे, डिजाइनिंग। अइसना मोला दोना बनाए ल नइ आवय, तब बनाए हंव, तेकर सेती अइसना डिजाइन बन गए हे। असन सियान मन बनाथे, तेकर ले बेहतरीन बनथे। आप देख सकत हो, हमर परसा पाना के पतरी अउ दोना तैयार हो गए हे। एमा भात खा के देखाबो अउ एमा साग। जैसे कि आप जानत होहव, दक्षिण भारत म केला के पाना म भात खाथे अउ ओडिशा म जो सरई पाना आथे, ओकर से पत्तल बनाए जाथे, पतरी, वोमा खाथे। तो वही तर्ज में हमर छत्तीसगढ़ में परसा पाना के पतरी अउ दोना बना के भात साग खाए जाथे। तो आप ला आगे चलव, खा के दिखाबो। त संगी हो, खाना खाए से पहिली हमन ह जैसे बटकी ला धोथन, थाली ला, वैसे पतरी ला धो के दिखाबो आप ला। पतरी ला धो लेना चाहिए, ओकर बाद ओमा खाना चाहिए। ये दोना ला भी धो लेना चाहिए, साफ कर लेना चाहिए, जैसे कटोरी ला हमन साफ करथन। तो आप देख सकत हव, खाना खाए के तैयारी बर हमर पतरी धोआ गे, पतरी अउ दोना धोआ गे पानी म। अब चलो आप ला एमा खाना कैसे खाथे, ओला दिखाबो। त संगी हो, हमन पतरी ला धोए के बाद खाना खाए बर बैठ गेन। अब एमा हमला खाना परोस के दिखाही। आप देखव वीडियो ला अउ आनंद लेवव। एती बर भर हमर पानी हे, दार हे, भात हे, चटनी हे, साग हे, ये देख लव आप। भात ओतके लेवा जतका खाए सकव। ये हमर तो आज चेच भाजी बने हे, चेच भाजी खट्टा म, अउ दार भात, अउ ये आमा के चटनी। त हमर अब हमर खुशी बेटी दोनों परसा के पतरी, परसा के दोना म अब आगे भात खाबो। ये हमर छत्तीसगढ़ के छोटा फ्रिज, जे वाटर कूलर, गर्मी म कतको गर्मी पड़े, एमा के पानी पिए से ठंडा रहिथे। एकर से हमन ला फ्रिज की जरूरत नहीं पड़े पानी ला ठंडा करे बर। त चला, आवा खा के दिखाथन, बताथन। आमा चटनी। चेच भाजी। कि आप देखे हव कि हमन पतरी म, परसा पाना के पतरी म कैसे भात खाए हन। ये वीडियो बनाए के उद्देश्य यही है कि हमन जो भुलावत हन अपन पतरी वाले जो संस्कृति सभ्यता है, ये जो प्लास्टिक के पतरी आए हे और कागज के पत्तल पतरी जो आए हे, वोला सामने रख के एला जो भुलावत हन हमन ह, तो एकर भी आप उपयोग कर सकत हव। कभी-कभी जब आप ला लगे कि हमला उपयोग करना चाहिए, एला छोड़ना नहीं चाहिए। अउ नया जमाना के साथ में ये जो हमर प्रकृति से जुड़े हुए संस्कृति है, वो नंदावत चले जात हे। तो एला आप याद रखव, एकर सेती एला मैं बनाए हव, ये वीडियो ला बनात हव। अउ ये पतरी से जुड़े हुए कुछ ताना भरे हमर संस्कृति म कहावत भी हवय, जेला कहिथे, कुकुर ह गंगा नहाए ल चल दिही, त पतरी ल कोन चांटही? जे पतरी म खाइस हवय, उही पतरी म छेद कर दीस। अइसन कहावत अउ ताना बने हुए हे। तो पतरी से जुड़े हुए बहुत सारे चीज हवय। आप पतरी ला बनावव अउ खा के देखव, एला बचावव, एला सहेजव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।